नमस्कार, कारवार न्यूज तुमगेले स्वागत करता। 2009 सालात अंकोला तालुक्याच्या बेलेकेरीत झालेल्या मॅंगनीज प्रकरणासंबंध माजी मंत्री जनार्दन रेड्डी, पर्यटन परिसर आणि जीवशास्त्र मंत्री आनंद सिंग, आमदार नागेंद्र हेमका सोमाराक अंकोला JMFC कोर्टान जामीन दिली। 2009-10 सालात बेलेकेरीच्या मॅंगनीज प्रकरणासंबंध आनंद सिंग हेमगेल मालिकेची वैष्णवी मिनरल्स मेळ घेऊन खूब इतले मॅंगनीज कंपनीन व्हड प्रमाणात मॅंगनीज भायर धाडिले। हेजे संबंध CBI चौकशी करते आशिल्ले। ह्या प्रकरणासंबंध चौकशी केल्ले CBI अधिकारीन तेन्नाचे आमदार आनंद सिंग, जनार्दन रेड्डी, नागेंद्र हेमचे विरुद्ध चेन्नईत प्रकरण दाखल केले। नंतर चेन्नई कोर्टात चौकशी बी जाल्ली, पण हे प्रकरण बेलेकेरीत जाल्ल्यान अंकोला कोर्टात हे प्रकरण बदली केले। सोमाराक अंकोला JMFC कोर्टात हजर जावन जामीन घेवंक अर्जी दिल्ल्या 11 लोकांपैकी 7 लोकांक जामीन मेळ्ळी। वकील नागराज नायक आणि विनोद शानबाग हेमी वकालत केली। आमगेल्या हक्काचे काळी न्हंयचे उदक पयला आमकां दिया, तेजे नंतर बाकीच्या जिल्ह्यात लोकांक दिया, नाजाल्यार व्हड आंदोलन करतले अशें सुप्पा डॅमा पांयां निर्वासित जावन रामनगरांतल्या निर्वासित नगरांत रावतल्या लोकांक सांगलां। जेव्हा 1974 साली 4A नोटिफिकेशन होऊन आमची जमीन एक्वायर केली, त्यावेळेला आम्ही थोडं आंदोलन करून थोडं विरोध केलेलो। त्यावेळेला आम्हाला कर्नाटक पॉवर कॉर्पोरेशनने आश्वासन दिलेलं की तुम्हाला पाण्याची जमीन आणि 24 तास पाणी देतो म्हणून सांगितलेलं, असं आश्वासन दिलेलं। म्हटल्यावर मग आम्ही सगळ्यांना मिळून आम्ही 44 खेडी खाली करून त्या रामनगरला 81 साली आलो। 81 साली आल्यानंतर इकडे बघितलं पाण्याची काही सोय नव्हती। मग त्याच्यानंतर परत आंदोलन केलं, मग थोडं फार हे झालं, पाण्याचे हे केले आणि आता तर अशी परिस्थिती झालेली आहे की आम्ही सगळं त्याग करून एकराला 3000 रुपये दिलेले आहे सरकारनं आम्हाला त्यावेळेला, आणि पाण्याची 2 पिकाची जमीन आम्ही सगळे 44 खेडीच्या लोकांनी गव्हर्नमेंटला दिली। आणि ह्या वाळवंटात येऊन इकडं म्हणजे खानापूरसारखा म्हणजे तालुका होता त्यावेळेला आम्हाला इकडे घातलेलं, तेव्हा म्हणजे हे लोक कुठे जाऊन देत दुसऱ्या डिस्ट्रिक्टमध्ये म्हणून परत आम्ही आंदोलन करून हे कारवार डिस्ट्रिक्टमध्ये घालून घेऊन हे झाल्याप्रमाणे कारवार डिस्ट्रिक्टच्या मंत्र्यांनी किंवा यांच्यानी हे आता आमचं काळी नदीचं पाणी अळणावर धारवाड असं आता परवा दिवशी माननीय मुख्यमंत्री बसवराज बोम्माई यांनी घोषणा केलेली आहे। हे आम्हाला इकडं प्यायला पाणी नाही आणि हे दुसऱ्या डिस्ट्रिक्टमध्ये पाणी नेऊन हे सरकार करायलंय। आणि ह्याच्या अगोदर देशपांडे पालकमंत्री असताना एक इळे धब्याची स्कीम आसू, जगलबेट आणि रामनगर 3 पंचायत मिळून सर्वे होऊन सगळं फायनान्स डिपार्टमेंटकडे गेलेली होती। ती योजना ह्या सरकारने गुंडाळून टाकली आता, सांगायचं म्हणजे तात्पर्य। आणि आता दुसऱ्या डिस्ट्रिक्टला पाणी द्यायला तयार झालेत हे लोक, ऑलरेडी आता पाईप घालून हे घालून सगळं विदाऊट हे परमिशन हे केलेलं आहे सगळ्यावर, दांडेली बिंडेली वाईल्ड लाईफमध्ये। आम्ही वाईल्ड लाईफमध्ये एक रस्ता करायला गेले तर आमच्या तालुक्यामध्ये रस्ता येत नाही, आणि हे असं जर चालत राहिलं तर आमचं पाणी आम्ही देणार नाही आणि करंट बी आम्ही हे स्टेटला देणार नाही, असं जोयडा तालुका आम्ही फुल स्ट्राईक करून घेऊन नॅशनल हायवे अडवून जोपर्यंत आम्हाला पाण्याची स्कीम इळे धाबे किंवा तिकडनं पाणी आणून देत नाही तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही। काळी न्हंयचेर डॅम बांदता आसतना आजूबाजून आशिल्ल्या 44 खेड्यात लोकांना शेत जमीन सरकारान अत्यंत कमी भाव दिवन विकत घेतली आणि तेंच्या लोकांक रामनगर भागात स्थलांतर केले। 24 तास उदक दितले, 24 तास लायट दितले अशें तांकां आश्वासन दिल्लें, जाल्यार हे दिल्लें आश्वासन कोणी बी पूर्ण केलें नात। आता सध्याला मुख्यमंत्र्यांनी जे निर्णय घेतलेला आहे म्हणजे आता हे इतर जिल्ह्यांना पाणी काळ्या नदीचे देण्याचे जे ठरवलेले आहे ते आम्हाला असं वाटतं की काळ्या नदीचं पाणी दुसऱ्या जिल्ह्यांना देण्या अगोदर पहिला या काळ्या नदीच्या पाण्यावर प्रथम हक्क रामनगर वासियांचा आहे। कारण ते जे काळ्या नदीच्या पाण्यामुळे सुपावासियांनी काळ्या नदीमुळे आपल्या घरदारांचे व सुपीक शेती जमिनी यांचा त्याग करून रामनगरला पुनर्वसन झाले आहे। त्यासाठी पहिला प्रथम हक्क रामनगर वासियांना
काळ्या नदीचं पाणी मिळण्याचं पूर्ण हक्क आहे. त्यात म्हणून लोकांना खूप पाण्याचे त्रास होत आहेत इथं रामनगरमध्ये. त्यासाठी आमची इच्छा आहे की आम्ही पंचायततर्फे विनंती करतो की काळ्या नदीचं पाणी पहिला रामनगरवासियांना मिळायला पाहिजे. 24 तास लाईट सोडा, पिवूक उदकय व्यवस्थित मेळचे ना. सुपा डॅमातल्या उदकाचेर सगळ्यात पयलो अधिकार आमगेलो आसा आनी तो आमकां मेळूं जाय. नाजाल्यार आमी व्हड आंदोलन करतले अशें निर्वासित जाल्ल्या लोकांक पत्रकार निखिल असुकर यांचे कडेन उलयत आसतना सांगले. ನಮ್ಮ ಜೀವನದಾಯಿನಿ ಆದಂಥ ಕಾಳಿ ನದಿ, ಈ ಕಾಳಿ ನದಿಯ ನೀರನ್ನು ಉದ್ಯೋಗ ಸಚಿವರಾದಂಥ ಮುರುಗೇಶ್ ನಿರಾಣಿ ಅವರ ಸ್ವಾರ್ಥಕ್ಕಾಗಿ ಬಾಗಲಕೋಟ್, ಬಿಜಾಪುರ ಅಂತ ಉತ್ತರ ಕರ್ನಾಟಕದ 5 ಜಿಲ್ಲೆಗೆ ಕುಡಿಯೋದಕ್ಕೋಸ್ಕರ ತಗೊಂಡು ಹೋಗಲಿಕ್ಕೆ ಈ ಬಜೆಟ್ನಲ್ಲಿ ಪ್ರೊವಿಷನ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಇದು ಬಹಳ ದೊಡ್ಡ ಅನ್ಯಾಯ. 1980ನೇ ಇಸ್ವಿಯಲ್ಲಿ ನಾವು ಸುಪಾ ಹಾಗೂ ಸುತ್ತಮುತ್ತ 47 ಹಳ್ಳಿಗಳನ್ನು ಈ ಸುಪಾದಲ್ಲಿ ಕಾಳಿ ನದಿ ಮೇಲೆ ಡ್ಯಾಮ್ ಅನ್ನು ಕಟ್ಟಿಸ್ತೀವಿ, ಅದರಿಂದ ವಿದ್ಯುತ್ ಪ್ರೊಡಕ್ಷನ್ ಮಾಡ್ತೀವಿ. ಇದು ಇರಿಗೇಷನ್ಗೆ ಒಂದು ಹನಿ ನೀರು ಸಹ ಉಪಯೋಗಿಸುವುದಿಲ್ಲ ಅಂತೇಳಿ ಅವತ್ತು ಆಗಿನ ಪ್ರಧಾನಮಂತ್ರಿ ಆದಂತ ಶ್ರೀಮತಿ ಇಂದಿರಾ ಗಾಂಧಿ ಹಾಗೂ ದೇವರಾಜ್ ಅರಸು ಅವರು ಹೇಳಿದ್ರು, ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಆದಂತ ನಂತರ ನಾವು ರಾಮನಗರ ಸ್ಥಳಾಂತರ ಆದ ನಂತರ ನಮಗೆ ಹೊಲಕ್ಕೆ ನೀರು ಕೊಡಿ, ಕುಡಿಲಿಕ್ಕೆ ನೀರು ಕೊಡಿ ಕಾಳಿ ನದಿದ ಅಂದ್ಕೂಡಲೇ ಇನ್ನೂವರೆಗೆ ಎಷ್ಟೋ ಸರ್ಕಾರ ಎಷ್ಟೋ ಪಕ್ಷದ ಬದಲಾವಣೆ ಆದ್ರೂ ಸಹ ನಮಗೆ ಆ ಯೋಜನೆಯನ್ನು ಅನುಷ್ಠಾನಕ್ಕೆ ತರಲಿಲ್ಲ. ನಮ್ಮ ನೀರನ್ನು ದಾಂಡೇಲಿ, ಹಲಿಯಾಳ್, ಅಳ್ನಾವರಕ್ಕೆ ಈಗಾಗಲೇ ಕೊಟ್ಟಾಗಿದೆ ಕುಡಿಲಿಕ್ಕೆ. ನಾವು ಬೇಡಿದ್ರೆ ಇನ್ನೂವರೆಗೆ ಕೊಡ್ತಾ ಇಲ್ಲ. ಬರೇ ಇಲ್ಲೇ ಬಂದಾಗ ಇಲ್ಲಿ ಶಾಸಕರಾಗಲಿ, ಇಲ್ಲಿಯ ಬಿಜೆಪಿ ಸರ್ಕಾರದ ಮಂತ್ರಿಗಳೇ ಆಗಲಿ ಎಲ್ಲರೂ ಬರೇ ಸುಳ್ಳು ಆಶ್ವಾಸನೆ ಕೊಟ್ಟೋದು. 14 ಲಕ್ಷದ ಯೋಜನೆ ಮಾಡಿದೀವಿ, ಡಾಬೇನಿಂದ ತರ್ತೀವಿ, ಇಲ್ಲಿಂದ ಕೊಡ್ತೀವಿ. ಹೀಗಾಗಿ ನಮ್ಮ ದೇಶಕ್ಕಾಗಿ ತ್ಯಾಗ ಮಾಡಿದಂತ ಜನರಿಗೆ ನೀರಿಲ್ಲದೆ ಸಾಯಿಸಿ ಇದು ಏನು ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಅದಕ್ಕೆ ನಾವು ತೀವ್ರವಾಗಿ ವಿರೋಧವನ್ನು ಮಾಡ್ತೇವೆ. ಮಾನ್ಯ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಗಳಿಗೆ ಇಲ್ಲಿ ಸ್ಥಿತಿಗತಿಯನ್ನು ಗುರುತಿಲ್ಲ. ಅದಕ್ಕೆ ನಾನು ಹೆಬ್ಬಾರ್ ಅವರಿಗೆ, ದೇಶಪಾಂಡೆ ಅವರಿಗೆ ಒತ್ತಾಯಪೂರ್ವಕವಾಗಿ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ, ತಾವು ಈ ಜನರ ಶಾಪವನ್ನು ಪಟ್ಕೋಬೇಡ್ರಿ. ಈ ಜನರ ಸೇವೆಯನ್ನು ಸ್ಮರಿಸಿ ಮಾನ್ಯ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಗೆ ಹೇಳಿ, ಮೊದಲ ನಮ್ಮ ತಾಲೂಕಕ್ಕೆ ರಾಮನಗರಕ್ಕೆ ಕುಡಿಲಿಕ್ಕೆ ನೀರು ಕೊಟ್ಟು, ನಮ್ಮ ಹೊಲಗಳಿಗೆ ನೀರು ಕೊಟ್ಟು, ಆಮೇಲೆ ಬೇರೆ ಜಿಲ್ಲೆಗೆ ತಗೊಂಡು ಹೋಗ್ಲಿಕ್ಕೆ ನಮ್ಮೇನು ಅಭ್ಯಂತರ ಇಲ್ಲ. ಇಲ್ಲವಾದಲ್ಲಿ ನಾವು नरसिंहा मार्केट कारवारात आशिल्ले आध्यात्मिक, धार्मिक, पूजा सामग्रीचे आणि सांप्रदायिक शैलीत घरात तयार केलेले शुद्ध आणि रुचिकर खाण्याचे दुकान. आमचे कडेन सगळे नमुन्याचे पूजा, होम, हवन, लग्न, मुंज, गृहप्रवेश असे सगळे शुभ कार्याक जाय आशिल्ले सामग्री मेळटात. 87 वर्सांच्यान ग्राहकालो विश्वास आशिल्ले तुमगेले नरसिंह मार्केट. भारत देशात तुमकां खंय जाय आशिल्ले कडेन वस्तू घराघराक पावयता. तुमगेले गरजेचे वस्तू खातीर एक पटी भेट दिया. नरसिंहा मार्केट, कॅनरा बँका सकल, रायकर मॅनर, कैकिणी रोड, कारवार. खूप जास्त शुगर लेवल अशा लोकां खातीर चंद्रगिरी नेचरक्यूर कंपनीच्या शुगर कंट्रोल ज्युसाबरोबर चंद्रगिरी नेचरक्यूर कंपनीचे शुगर नील कॅप्सूल कोणाचे पेशंट खूप वाढू लागलात. त्यांच्यासाठी चंद्रगिरी नेचरक्यूर घेऊन येते असा जॉईंट केअर ज्यूस आणि जॉईंट केअर कॅप्सूल. अधिक माहितीसाठी 8888029880 या नंबराचे व्हॉट्सअप करा किंवा कॉल करा. अधिकृत विक्रेते गोविंद आयुर्वेदिक शॉप, मेन रोड, सदाशिवगड, कारवार. जोयडा तालुक्याच्या नंदीगद्दा ग्रामात आरवी देशपांडे हेमी विशेष काळजी नवीन जनावराले दवाखान्याचे इमारत बांधिले. इमारत बांधून 6 महिने जाल्यार बी अजूनही दवाखानो उद्घाटन झालं ना. बेगीन दवाखानो सुरू करूक जाय म्हण स्थानिक लोक मागणी करते आसात. नंदीगद्दा ग्रामात
आशिल्लो पयलेचो जनावरां दवाखानो ल्हान आशिल्ल्यान 34 लाख रुपये खर्चात नवीन बिल्डिंग बांदला. पण बिल्डिंग बांदून 6 म्हयने जाल्यार बी अजुनी दवाखानो सार्वजनिकाक उपयोगाक मेळना. पयलेच बिल्डिंग पाड जाला. ते बिल्डिंग मोड घेवन नवीन बिल्डिंग बांदिल कडेन कंपाऊंड बांदूं जाय आनी जनावरांक दवाखान्याच्या आवारात रावूंक अनुकूलता करूंक जाय म्हूण स्थानीक लोक मागणी करते आसात. नंदीगद्दा जनावरांच्या दवाखान्यात येवचे वैद्य सारखे कर्तव्याक हजर जायनात. ह्या भागात खूप गर्वा रोगान बी मेलात. बेगीन हांगा पशुवैद्याक बदली करूंक जाय आनी नवीन पशुवैद्याक हाडूंक जाय आनी नेमणूक करूंक जाय म्हूण स्थानीक लोक आग्रह करते आसात. ಈ ನಮ್ಮ ಜೋಡಾ ತಾಲೂಕಿನ ವೆಟನರಿ ಅರ್ಚನಾ ಸಿನ್ಹಾ ಇವರು 10 ವರ್ಷದಿಂದ ನಮ್ಮ ಗುಂದದಲ್ಲಿ ವೆಟನರಿಯಾಗಿ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾಳೆ. ಆದರೆ ಯಾವುದೇ ರೈತರಿಗೆ ಪ್ರಯೋಜನ ಇಲ್ಲ. ಇವತ್ತು ನಾವು ಹಳ್ಳಿ ಮಟ್ಟಕ್ಕೆ ಅವಳನ್ನು ನಾವು ಮನೆಗೆ ಕರ್ಕೊಂಡು ಹೋದರೆ ನೀವು ದನಕ್ಕೆ ಕೈ ಹಾಕಿ ಹೇಳುವಂಥ ಕೆಲಸ ಕೂಡ ಅವಳು ಮಾಡ್ತಾಳೆ. ದನ ಕೂಡ ಮುಟ್ಟುವುದಿಲ್ಲ. ಅಂಥ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಇವಳಿಗೆ ನಾವು ಹಲವಾರು ಬಾರಿ ಅವಳಿಗೆ ಇಲ್ಲಿಂದ ಎತ್ತಂಗಡಿ ಮಾಡಿ ಅಂತ ಹೇಳಿ ನಾವು ಸಾಕಷ್ಟು DC ಅವರಿಗೂ ಕೂಡ ನಾವು ಮನವಿ ಮಾಡಿದ್ದೀವಿ. DC ಅವರು ಕೂಡ ನಮ್ಮ ಇಲ್ಲಿ ಬಂದಾಗ ಗುಂದಕ್ಕೆ ಬಂದಾಗ ಅವರಿಗೆ 2 ತಿಂಗಳ ಮಟ್ಟಿಗೆ ರಾಮನಗರಕ್ಕೆ ಕೂಡ ಶಿಫ್ಟ್ ಮಾಡಿದರು. ಅದೇ 2 ತಿಂಗಳ ನಂತರ ಮತ್ತೆ ನಮ್ಮ ಇಲ್ಲಿ ಗುಂದಕ್ಕೆ ಬಂದಿದ್ದಾಳೆ. ಆದರೆ ಯಾವುದೇ ರೀತಿಯಾದ ರೈತರಿಗೆ ಇವಳು ಪ್ರಯೋಜನ ಇಲ್ಲ. ಇದನ್ನು ಕೂಡಲೇ DC ಅವರು ಕೂಡಲೇ ಇದನ್ನು ಬೇರೆ ಕಡೆ ಆಫೀಸ್ಗೆ ಹಾಕಬೇಕು. ಅದೇ ರೀತಿ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ಒಂದು ಪುರುಷ ಡಾಕ್ಟ್ರನ್ನು ನಮಗೆ ಒದಗಿಸಬೇಕಂತೇಳಿ ನಾವು ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ಆಗ್ರಹ ಕೂಡ ನಾವು ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या जोयडा तालुक्याचे काळी न्हंयचे उदक उत्तर कर्नाटकाच्या 5 जिल्ह्याक दिवचे सरकाराल्या विचाराक जोयडा तालुका काळी ब्रिगेड संघटन विरोध करतेत असा म्हण घेवन काळी ब्रिगेड प्रमुख रवी रेडकर यांनी सांगले. काळी न्हंयचे उदक इतर 5 जिल्ह्याक दिवचे बद्दल विरोध व्यक्त करून घेवन तहसीलदार मार्फत प्रधानमंत्री नरेंद्र मोदीक आमकां अर्जी दिवन घेवन उलयले रवी रेडकर. काळी न्हंय आमगेली जीव न्हंय जावन आसा. ह्या न्हंयचे रक्षण करची जबाबदारी आमगेल सगळ्याली. ह्या न्हंयच्यान उत्तर कन्नड जिल्ह्याच्या लोकांक उदक अजुनी मेळना. सुपा डॅमा खातीर आपली जमीन दिवन घेवन कितलेशे लोक निराशीत जालात. तेमकां पयले उदक दिवची वेवस्था करूंक जाय. ते सोडून दुसऱ्या जिल्ह्याक उदक दिवंक मुखार येयल्यार व्हड प्रमाणात आंदोलन करचें पडटलें म्हण घेवन तेमी सांगले. ह्या वेळाचेर वकील सुनील देसाई, काळी ब्रिगेड संघटनेचे सतीश नायक, रत्नाकर गावडा, नारायण हेब्बार, प्रभाकर नायक, किरण नायक, दत्ता वेळीप, बुधू नायक, दिनेश देसाई, अनंत आणि इतर लोक उपस्थित असले. ಸರ್ಕಾರ ಮಟ್ಟದಲ್ಲಿ ಇದೆ. ಈಗ ನೀರು ಕಾಣ್ತಾ ಇದೆಯಲ್ಲ, ಅದು ತುಂಬಾ ನೀರಿದೆ. ಇಲ್ಲಿಂದ ನೀರು ಬೇರೆ ಕಡೆ ಸಾಗಿಸಿದ್ರೆ ಬೇರೆ ಕಡೆ ಸಮಸ್ಯೆಗಳನ್ನು ಪರಿಹರಿಸಬಹುದು ಅಂತೇಳಿ ಒಂದು ಯೋಜನೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಆದರೆ ಇಲ್ಲಿ ಕಾಣುವಂಥದ್ದು ನೀರು ಇದು ಕಾಳಿ ನದಿ ಅಲ್ಲ, ಇದು ಸ್ಟೋರ್ ಮಾಡಿದಂಥ ನೀರು. ಇದೊಂದು ರಿಸರ್ವಾಯರ್. ಇಲ್ಲಿ ಸ್ಟೋರ್ ಮಾಡಿ ಡ್ಯಾಮಿಗೆ ಎಷ್ಟು ಮಿನಿಮಮ್ ಲೆವೆಲ್ ಮೇಂಟೈನ್ ಮಾಡಬೇಕು, ಆ ಲೆವೆಲ್ ಮೇಂಟೈನ್ ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ನೀರು ಸ್ಟಾಕ್ ಮಾಡಿದ್ರು. ಆ್ಯಕ್ಚುಯಲ್ ಕಾಳಿ ನದಿಗೆ ಅಷ್ಟೊಂದು ನೀರು ಇಲ್ಲ. ಇದು ನಾವು ಸಾಕಷ್ಟು ಬಾರಿ ಗಮನಕ್ಕೆ ತರಲಿಕ್ಕೆ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡಿದ್ದೇವೆ. ಆದರೆ ಇದಕ್ಕೆ ಯಾವುದೇ ರೀತಿ ರೆಸ್ಪಾನ್ಸ್ ಸಿಗ್ತಾ ಇಲ್ಲ. ಮತ್ತು ಸರ್ಕಾರ ಆ್ಯಕ್ಚುಲಿ ಇದಕ್ಕೆ ಒಂದು ತಜ್ಞರ ಕಮಿಟಿ ನೇಮಿಸಬೇಕಿತ್ತು ಅಧ್ಯಯನ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ. ಎಷ್ಟು ಈಗಾಗಲೇ ಬರ್ಡನ್ ಕಾಳಿ ರಿವರ್ ಮೇಲೆ ಇದೆ, ಚಾರಣ ಸಾಮರ್ಥ್ಯ ಎಷ್ಟು ನದಿದು, ಅದ್ರ ಮೇಲೆ ಎಷ್ಟು ಪ್ರಾಜೆಕ್ಟ್ಗಳನ್ನು ಮಾಡ್ಬೋದು, ಇದ್ರ ಬಗ್ಗೆ ಒಂದು ವರದಿ ತಯಾರು ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ನಾವು ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ಸಾಕಷ್ಟು ಸಲ ಒತ್ತಾಯಿಸಿದ್ದೇವೆ. ಈವರೆಗೆ ಆಗಿಲ್ಲ. ತಜ್ಞರ ಕಮಿಟಿ ಅಥವಾ ಯಾವುದೇ ಯೋಜನೆ ಮಾಡಬೇಕಾದ್ರೆ ಒಂದು ಸಾರ್ವಜನಿಕ ಅಹವಾಲು ಸ್ವೀಕಾರ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮಾಡಬೇಕಂತ ಪದ್ಧತಿ, ಪಬ್ಲಿಕ್ ಹಿಯರಿಂಗ್ ಅಂತೇಳಿ, ಅದು ಈವರೆಗೂ ಮಾಡಿಲ್ಲ. ಎನ್ವೈರ್ಮೆಂಟ್ ಇಂಪ್ಯಾಕ್ಟ್ ಅಸೆಸ್ಮೆಂಟ್ ರಿಪೋರ್ಟ್ ಮಾಡಬೇಕಿತ್ತು, ಆ ವರದಿ ಇನ್ನೂವರೆಗೆ ರೆಡಿ ಮಾಡಿಲ್ಲ. ಅದಕ್ಕೆ ಸರ್ಕಾರದ ಗಮನಕ್ಕೆ ಕೂಡ ಬರ್ತಾ ಇಲ್ಲ. ಈ ನದಿ ನೀರು ಡೈವರ್ಟ್ ಮಾಡಿದ್ರಿಂದ ಮುಂದಿನ ದಿವಸದಲ್ಲಿ ಎಷ್ಟು ಸಮಸ್ಯೆಗಳು ಉದ್ಭವ ಆಗ್ಬೋದು, ಯಾವ ರೀತಿಯ ಅನಾಹುತಗಳು ಮುಂದಿನ ದಿವಸದಲ್ಲಿ ಆಗ್ಬೋದು ಅಂತೇಳಿ ಸರ್ಕಾರದ ಗಮನಕ್ಕೆ ಬರ್ತಾ ಇಲ್ಲ. ಈಗಾದರೂ ನಾವು ಕಾಳಿ ಬ್ರಿಗೇಡ್ ದೊಡ್ಡ ಪ್ರಮಾಣದಲ್ಲಿ ಹೋರಾಟಕ್ಕೆ ಪ್ಲಾನ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಯಾವ್ಯಾವ ವಿಧದಲ್ಲಿ ಸಾಧ್ಯವಿದೆಯೋ ಎಲ್ಲ ವಿಧದ ಹೋರಾಟಗಳನ್ನು ನಾವು ಮಾಡ್ತೇವೆ. ಅದು ರಸ್ತಾ ರೋಕೋ ಆಗಲಿ, ಇಡೀ ಜೋಡಾ ತಾಲೂಕು ಬಂದ್ ಮಾಡೋದಾಗಲಿ,
ಉಪವಾಸ ಸತ್ಯಾಗ್ರಹ ಆಗಲಿ, ಎಲ್ಲ ತರಹದ ಹೋರಾಟಗಳನ್ನು ಮುಂದಿನ ದಿವಸದಲ್ಲಿ ಮಾಡ್ತೇವೆ. आयचे इतलत न्यूज मुखाल दिवसा खातीर पळयत रावा कारवार न्यूज कोंकणी. देव बरें करूं.